3 साल दा लोक बलगा दे न कि पुल बनग ते अस पुला परा निकलियै ते मिश्री आह्ला डिग्री कालेज पुजगे। मोटरसाइकलें पर जागत औंदे न, कारें च औंदे न, उस खड्डा दे बिच्चा निकलने पौंदा। ते केईं पुला दे रुआर गै बच्चें गी तुआरियै चली जंदे, क्योंकि उत्थूं कालेज जेह्ड़ा लाग्गै गै मिश्री आह्ले दा, ओह् पैदल गै चली जंदे न। 3 सालें दे लोक बलगा दे न, अजें धोड़ी एह् पुल निं बनी सकेआ। जम्मू नार्थ विधानसभा पौंदी ऐ ते उत्थै विधायक न श्याम लाल शर्मा होर, पर उ'नेंगी ते 2 साल होए एमएलए बने दे। एह् मसला 3 साल पराना, 1 साल पैह्लें निकली गेआ, 2 साल हून निकली गे। इस पुल आह्ली बक्खी कुसै ने ध्यान निं दित्ता। एह् अजय सिंह वर्मा होर न, उ'नें इक रिपोर्ट बनाइयै भेजी दी पूरी उत्थै कि किन्नी परेशानी च लोक न और अजें धोड़ी कीता केह् ऐ कुसै ने। ते पूरी डिटेल च वीडियो तुस दिक्खेओ कि किन्ने परेशान न लोक। बच्चे जेह्ड़े न अपनी कारां लेइयै पढ़न जा दे न, उस खड्डा बिच्चें कार लेइयै जा दे न, मोटरसाइकल खड्डे बिच्चा चला दे न, केईं ते पैदल गै कालेज पुज्जी जा दे न। एह् बुरी हालत ऐ रिंग रोड दे कन्नै मिश्री आह्ले दे कोल, जित्थै डिग्री कालेज बने दा उत्थै। और उ'नें अपील कीती दी ऐ कि श्याम लाल शर्मा जी, इक बारी इद्धर ध्यान देओ, तुस गे निं, एह् पुल कुतै कंप्लीट होई जा ते आवाजाही दा साधन ते लोकें गी बनै, नेईं ते जिसलै बरखां आंदियां न, उसलै पानी चढ़ी जंदा ते हालत खराब होई जंदी। एह् सर, तुसें दिक्खी लेआ होना वीडियो। एह् दिक्खो, साढ़े भाई साहब, एह् इत्थूं दे कन्नै गै, एह् इं'दा घर, एह् कन्नै सामनै, एह् दिक्खी लैओ, एह् दर्शन। हां जी सर, केह् मसला, सनाएओ। सर, रस्ते दी बड़ी प्रॉब्लम ऐ सानूं। अच्छा। इस एरिया च बहुत बुरी हालत ऐ। नेईं, एह् बना दे की निं हैन, केह् वजह ऐ? महाराज, कोई लभदा गै निं ऐ। अज्ज लब्भेआ बंदा सानूं, अज्ज इत्थै आए दा हा, बाकी इ'यां लभदा कोई निं इत्थै। नेईं ते दिक्खी लैओ, जेह्ड़े एह् कम्म करा दे न, एह् बी छड़े नांऽ दा कम्म करा दे, कोई एह् ना ते इ'नें कोई एह् च सरिया ते ना कोई, दिक्खी लैओ, इ'यां गै छड़ी। एह् दिक्खी लैओ, एह् दिक्खी लैओ, छड़ा एह् उप्पर पाया ओह् सरिया ते एह् पिल्लर सुआह् खलोने इत्थै। एह् दिक्खी लैओ सर, एह् हालत, ओह् एह् डिग्री कालेज जेह्ड़ा एह् रस्ता ऐ, एह् आया रिंग रोड कोला रस्ता, एह् बी दिक्खी लैओ। ते एह् आया उप्पर कंगरा, जेह्ड़ा कोट भलवाल तों आनी लिंक करदा एह् थल्लै मिश्री आह्ले रोड गी। एह् दिक्खी लैओ, एह् हालत को, एह् डिग्री कालेज दी। एह् 3 साल होई गेआ पुल रुढ़े दे ते हाले तकर इ'नेंगी चेता निं होआ दा भाई पुल बी बनाना ऐ। ते जागतें बचैरें इन्नी खज्जल खराबी ऐ, ओह् तुसें दिक्खियै लेआ होना। ते दिक्खी लैओ, एह् हालत को इं'दी, एह् कोई पुच्छने आह्ला, कोई मंगने आह्ला निं ऐ। ते दिक्खी लैओ, एह् बी बच्चे छड्डन आए दे को, एह् डिग्री कालेज बच्चे छड्डन आए दे भाई साहब होर। एह् हालत को, एह् मिश्री आह्ला, एह् इद्धर मस्जिद म्हल्ला पेई जंदा कन्नै। एह् दिक्खी लैओ, एह् स्टूडेंट आए दे मोटरसाइकल पर। एह् दिक्खी लैओ, एह् हालत को, एह् हालत ऐ डिग्री कालेज मिश्री आह्ला, जेह्ड़ा पलौड़े आह्ला कालेज शिफ्ट होए दा इत्थै असरवां। एह् हालत ऐ, ना ते गड्डी टप्पनी। एह् दिक्खो, एह् स्टूडेंट जा दे, ना ते गड्डी टप्पनी ते ना गै इत्थै सरकार कोई कम्म करै। एह् दिक्खो, एह् दिक्खो सामनै एह् पुल, एह् 3 साल होआ पुल टुट्टे दे। एह् गौरमैंट कोई एक्शन, कोई कक्ख निं। कम से कम माड़ी शर्म करो। एह् दिक्खी लैओ, एह् हालत ऐ। एह् स्टूडेंट बचैरा कोई जानीपुर दा, कोई कुतै, ना ते कोई इत्थै गड्डी दा साधन, ना किश, ना कोई पुच्छने आह्ला, ना कोई मंगने आह्ला। एह् दिक्खी लैओ, उद्धर दिक्खी लैओ, जागत ओह् जा दे बचैरे। एह् आटो करियै आए उप्परा। एह् हालत ऐ। एह् दिक्खी लैओ, एह् आई ऐ मिश्री आह्ला डिग्री कालेज। एह् शर्मा साहब, आखेआ डिपार्टमैंट गी, तुं'दी गल्ल ऐ, सुनी लैन दे। बाकी इत्थै कुसै दी कोई गल्ल निं सुनने आह्ला ऐ। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। इस प्रोग्राम च बी लोक कंजूसी करदे न, में दिक्खेआ। आस्ता आस्ता ना ओह् चीज नेईं रेही हून लोकें च बी। मुद्दा भेजी ओड़दे न, जे चली जा ते लिंक मंगवाई लैंदे न, चैनल खोह्लियै निं दिक्खना। फार्मैलिटी कन्नै किन्ने चिर चलाना फिर? अस तुं'दे आस्तै करा दे आं कि थुआढ़े मुद्दे अस सरकार तगर पजागे। में पैह्लें बी इक दिन आखेआ हा कि ऐसा निं होए कि हून जां ते मुद्दे खत्म होई गे थुआढ़े कोल, मुद्दे ते लगातार आवा दे न, लेकिन ओह् प्रोग्राम गी उस लेवल दे उप्पर तुस शेयर निं करा दे, लाइक निं करा दे, कमेंट्स निं करा दे। एह् गुस्सा निं ऐ, इक शिकायत ऐ, और अपने कन्नै गै शिकायत होंदी, होनी बी चाहिदी। खैर चलो, दूआ वीडियो दस्सने आं तुसेंगी। एह् ऐ राती बराती 12 बजे दे बाद च खनन माफिया जेह्ड़ा ओह् खड्डें च पुज्जी जंदा, नालें च। दिनें सुत्ते रौंह्दे न। बड़ी बड़ियां मशीनां, डंपर ले दे। एह् वीडियो ऐ झज्जर नाले दी। झज्जर नाले दे बिच एह् माइनिंग चला दी बड़े चिरा दी। राती लोक पुज्जी गे, उ'नें जाइयै कम्म बंद कराई ओड़ेआ। लेकिन ओह् मुड़दे गै नेईं, इक बक्खी दा कड्ढेआ, दूई बक्खी लाई लेआ। शैह् कोह्दी ऐ, तुस सारे जानदे ओ। एक्शन कोई निं होना। विधान सभा नगरोटा च पौंदा, डंसाल दे कोल जगह ऐ, उत्थै झज्जर नाले च रातीं 12 बजे बी 1 बजे तक मशीनां चलदियां न, खड़खड़ खड़खड़ गड्डियां, टैंपर भरोचा दे सारे, पुच्छने आह्ला कोई निं। डिस्ट्रिक्ट माइनिंग अफसर अपने मस्त न, पुलिस आह्लें बी केह् जरूरत ऐ पुच्छियै, ओह् बी आखदे छड्डो परें। ते नाले खाल्ली होने न, फिर जिसलै हाड़ चढ़ना ते फिर तबाही होनी ऐ, फिर लोकें करलाना, फिर एडमिनिस्ट्रेशन आखना कि एह् पानी ज्यादा आई गेआ, ओह्दे कन्नै होई गेआ, डाइवर्ट होई गेआ पानी। तुं'दे बंद सारे खाल्ली होई गेदे न, पुलै थल्ले खंभे तुं'दे जेह्ड़े ढिल्ले पेई गेदे न, पिल्लर जेह्ड़े, इन्नी माइनिंग होआ दी ऐ, तबाही ते होनी गै होनी ऐ। ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देऐ डिस्ट्रिक्ट माइनिंग अफसर बी, ते कन्नै मंत्री साहब बी, डिप्टी सीएम साहब। दिक्खो केह् हालत होआ दी ऐ झज्जर नाले दी, वीडियो ने दिक्खो तुस। हम इस टाइम झज्जर नाले में आए हैं। यहाँ पे मशीनें और टिप्पर वगैरह जो यहाँ पे लगे हुए हैं, ये यहाँ से माल उठा रहे थे। इनको हमने पहले भी कई बार मना किया और इन्होंने हमारी बात पर कोई गौर नहीं की। आज हमने इस टाइम रात को आके इनको हमने यहाँ पे पकड़ा है और हम अपील करते हैं, जो नाले के जो अफसर है वो भी यहाँ पे आए, पुलिस मुलाजिम जो है वो भी यहाँ पे मौके पर आके और इनको देखे आके कि क्या इन्होंने हालात जो है इस टाइम इस नाले की बना के रखी है इन्होंने। रोज रात को लगाते हैं मशीनें। रोज़ाना जो है यहाँ पे ये मशीनें लगाते हैं और इनको कई बार हमने मना भी किया, इन्होंने हमारी बातों पर असर नहीं किया इन्होंने। ओह्दे बाद च सुहां जनाब हस्पताल, ओह् आपूं गै बमार ऐ बेचारा। इन्ना घाऽ बूह्टा बेलां इस हस्पताल दे उप्पर चढ़ी दियां न, पुच्छो मत। गड्डियां बाह्र जंग लग्गी दी, खराब होई दियां, चार दुआरी होई दी ऐ, लेकिन चार दुआरी आस्तै 15 लक्ख रपेऽ परतियै आई। नमीं बिल्डिंग त्यार होआ दी ऐ, ओह्दा कम्म कंप्लीट निं होआ दा। हस्पताल च गंदगी दे ढेर लग्गे दे न जगह जगह पर, बहुत बुरी हालत ऐ। एह् राजवीर होर न, उ'नें सानूं वीडियो भेजे दा उत्थूं दा। ओह् आखा दे, सुहांजना हस्पताल ऐ, जेह्दे कन्नै कम से कम बी 65 ग्रांऽ जेह्ड़े न तवी आइलैंड दे ते ओह्दे कन्नै मडाल फलाएं दे, एह् सारे एह्दे पर डिपैंड न। ते इन्नी बुरी हालत च हॉस्पिटल ऐ कि ओह् आपूं बमार पेदा ते लोकें दा इलाज कुत्थूं होना? ते एमएलए इत्थूं दे न सुरेंद्र भगत होर, ते उं'दी अपील ऐ कि कम से कम तुस गै दिक्खो, एह्दी कोई काया पलट करो, जेह्ड़ी बिल्डिंग जल्दी त्यार कराई ओड़ो, पराने हस्पताल दा डिसमैंटल करने आह्ला होई गेदा। ओह्दे पर ते घाऽ बूह्टा इन्ना चढ़ी गेदा, गड्डियां बाह्र जंग लग्गी दी, सरकारी गड्डियां, अपनी गड्डी ते त्रिये दिन टिप्पर ओह् बजदी ऐ, टाकी बजदी ऐ ते गड्डी बी धोंदे न। सरकारी गड्डियां दिक्खी लैओ किन्नियां खड़ोती दियां उत्थै, सब तबाह होई गेदियां वीडियो च। एह् ते हालत सरकारी चीजें दी। सांभ गै निं करनी, सरकारी तनखाह् लेई लैनी। जेह्ड़े ड्राइवरें गी गड्डियां थ्होई दियां, उ'नेंगी होर थ्होई गेइयां, ओकड़ियां रेहियां पड़दियां उत्थै। ते सरकारी पैसा इ'यां उद्धर सुर्द होआ दा। ते एमएलए साहब थोह्ड़ा इद्धर ध्यान देओ ते एसपी हॉस्पिटल दी दशा जेह्ड़ी थोह्ड़ी सुधरै। ओह्दे बाद च अग्गें चलने आं। चौथा वीडियो ऐ साढ़े कोल, एह् ऐ जंगी आह्ला लोअर कोट बैरा पंचायत घर दी हालत दिक्खो तुस, एह्दी बी मेंटेनेंस कोई निं होई दी। एह् दलबीर सिंह होरें वीडियो भेजेआ कि एह् पंचायत घर ऐ, छड़ा घाऽ बूह्टा जम्मे दा, बहुत बुरी हालत, सप्प कीड़े इ'यां फिरदे रौंह्दे अंदर। पंचायत घर दी हालत एह् होई दी ऐ ते पंचायत सिस्टम कदूं सुदृढ़ करना तुसें जम्मू कश्मीर च? अजें आखदे पंचायतें इलैक्शन करवाओ, पंचायती राज गी मजबूत करना, ते पंचायत घर जेह्ड़े न उं'दी अपनी हालत खस्ता होई गेदी ऐ। एह् वीडियो भेजे दा जंगी आह्ला लोअर कोट मैरा दा, ते एह् दलबीर सिंह होरें भेजे दा। दिक्खो तुस वीडियो, किन्नी बुरी हालत ऐ पंचायत घर दी। ओह्दे बाद च ज्यौड़ियां जेह्ड़ा कम्युनिटी हैल्थ सैंटर ऐ, सीएचसी, ओह्दे अंदर आर्मी दी बक्खी दा इक मैडिकल कैंप लाया गेआ ते कन्नै गै उत्थै इक एग्रीकल्चर कैंप लाया गेआ। बार्डर इलाके दे लोक न मते सारे, ग्रां पिंड जेह्ड़े न ज्यौड़ियें दे अग्गें पिच्छे। आर्मी दी बक्खी दा बार्डर इलाके च मती सारियां स्कीमां होंदियां न। एह् राहुल एक्सप्रेस न, उत्थूं उ'नें सानूं वीडियो भेजे दा ऐ, पूरी रिपोर्ट बनाई ऐ कि आर्मी दी बक्खी दा अज्ज मते सारे लोकें दा इत्थै ट्रीटमेंट चला दा ऐ, लोक चैक्क करान आ दे न, डिस्पेंसरी चा दवाई थ्होआ दी ऐ। जेह्ड़ा एग्रीकल्चर कैंप लग्गे दा, ओह्दे च लोकें गी सब्सिडी पर केह् केह् चीजां मिली सकदियां, ओह्दी जानकारी देआ दे न। नमें बीज जां हार्टीकल्चर जां फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट आह्ले केह् केह् फैसिलिटी किसानें गी देआ दे न। आर्मी ते एग्रीकल्चर डिपार्टमेंट, आर्मी ते मैडिकल डिपार्टमेंट, इं'दी बक्खी दा एह् कैंप ज्यौड़ियां च लग्गे दा। एह् बी अच्छी खबर ऐ बार्डर इलाके दे लोकें आस्तै, किसानें आस्तै। एह् बी दिक्खो तुस वीडियो। कम्युनिटी हैल्थ सैंटर ज्यौड़ियां च इंडियन आर्मी द्वारा जेह्ड़ा हैल्थ कैंप होर एह्दे कन्नै गै किसान मेले दा आयोजन जेह्ड़ा कीता जा दा ऐ ते काफी सारे लोक जेह्ड़े अंदरों डाक्टरें दी फैसिलिटी आ दे न। और बाह्र अगर गड्डियें दी गल्ल करिए जां लोकें दी गल्ल करिए, कुछ पैदल, कुछ बाइकें उप्पर, और कुछ लोक आटो उप्पर चली चली जेह्ड़े मात्र अपना चैकअप करवाने लेई आ दे न इत्थै। एह् अंदर एंट्री और इद्धर पर्ची बगैरा कटोआ दी, ओपीडी रजिस्ट्रेशन होई। अंदर काफी सारे लोक जेह्ड़े आ दे न। अगर अंदर जाने दी गल्ल करिए। ओह्दे बाद च साढ़े जम्मू दा प्रमुख जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ बागे बाहू, पर्यटक स्थल बागे बाहू। बागे बाहू मती सारी दुनिया जंदी, 50 रपेऽ टिकट ऐ, 50 रपेऽ दी टिकट लैओ ते अंदर जाओ। अंदर फाउंटेन जेह्ड़े न, ओह् बंद पेदे न, जेह्ड़े डस्टबिन लाए दे न, उं'दे कोला बाह्र कूड़ा पेदा। टिकट 50 रपेऽ लैनी ऐ। ते टूरिज्म गी बढ़ावा असें इ'यां देना ऐ, क्योंकि माता दे दरबार दे थल्लै बड्डा बाहू पार्क ऐ, दुनिया घूमन जंदी ऐ उत्थै। ते हालत दिक्खी लैओ तुस, इक वीडियो दे कन्नै फोटो न कि किन्नी बुरी हालत च लोक उत्थै न, केह्ड़े तरीके कन्नै जेह्ड़ा एह् टूरिज्म गी बूस्ट करन। ओह्दे बाद साथियो, आरएसपुरा दा ग्रां पेआ बड़ियाल काजियां, इत्थै स्मार्ट मीटरें दे विरोध दे बिच ट्रैक्टर यूनियन दे जेह्ड़े प्रधान न मोहम्मद आरिफ, ते उं'दे नेतृत्व च मते सारे लोक जेह्ड़े न, उ'नें सरकार दे खिलाफ प्रोटेस्ट कीता कि ग्राएं पिंडें च लोकें कोल रुट्टी खाने नेईं लब्भा दी, तुस स्मार्ट मीटर ला दे। बिजली दी समस्या बड़ी ज्यादा, लोकें गी टैमा दी थ्होंदी निं। और लोकें नारेबाजी बी कीती और सरकार अग्गें कीता कि इत्थै लोकें गी इन्ना मजबूर निं कीता जा कि पूरा इलाका बार्डर दा शैह्र च आनियै पूरा जाम कर देन, क्योंकि सरकार ते मीटर ला दी, स्मार्ट मीटर। खंभे बेशक्क तुं'दे पराने न, तारां बेशक्क टुट्टी दियां, पर मीटर ते लग्गने। बिल जित्थै 2400 औंदा हा पैह्लें, हून 24,000 देओ। हालत खराब ऐ लोकें दी। ते एह् प्रोटेस्ट उत्थै होआ दा हा। डिपार्टमेंट मुर्दाबाद। बिजली डिपार्टमेंट मुर्दाबाद। स्मार्ट मीटर मुर्दाबाद। Smart meter. साथियों, आज हम बड़ियाल काजियां गांव में आए हैं। जो पिछले दिनों आपने देखा होगा, जो पूरा गांव सड़कों पे था। हम केंद्र सरकार और जम्मू कश्मीर सरकार से पूछना चाहते हैं कि आप जम्मू कश्मीर की जनता को, भोली भाली जनता को सड़कों पे क्यों ला रहे हो? जब आपने देखा होगा कि जम्मू कश्मीर में स्मार्ट मीटर की कंपनी आई थी कोटली शाहदुल्ला पंचायत में, हमने वहां पे भूख हड़ताल पे बैठे थे, हम लोगों ने विरोध किया था, लेकिन कुछ चंद लोगों ने मिलके ये स्मार्ट मीटर जहां पे लगाए, आज तो हमारे पुरजोर कोशिश रहेगी और पुरजोर अपील रहेगी केंद्र सरकार और माननीय प्रधानमंत्री जी से कि इस जनता को सुखी से बसाया जाए, जनता को सुखी रहने दे, क्योंकि आपने सुना होगा कि जब भी गरीब निकलता है, जब गरीब का हथौड़ा चलता है तो लोहा पिघलता है। इसलिए गरीब को सताना बंद कीजिए और ये स्मार्ट मीटर अपने वापस ले जाएं। ते एह् तुसें दिक्खे अज्ज दे साढ़े कोल जेह्ड़े फोटो वीडियो मुद्दे हे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी करेओ। और खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर वीडियो मुद्दे भेजदे र'वो। प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर ते लाइक करेओ।